सब्सक्राइब करंतु आम चैनल को आउ प्रेस करंतु बेल आइकन को जहा द्वारा आम लेटेस्ट वीडियो नोटिफिकेशन आपण मानकु सर्वप्रथम मिलिबो। नमस्कार बंधुगण, ओम नमः शिवाय। स्वागत आपण मानकु आम यूट्यूब चैनल को। फ्रेंड्स, आज भिडियो रे कहिबा आगामी ए 2 दिन रे विशेष भाबरे आपणको कुंडली रे हेबा पई जाउछि गोटे जबरदस्त परिवर्तन। आज भिडियो रे बहुत बड़ राज विषय मु आपण मानकु कहिबा पई जाउछि, किंतु आपणको अनुरोध कि कहा सामना रे निजर मुह को खोलंतु नहीं। वीडियो बहुत ही खास अटे। ग्रह गोचर काफी व्यवस्थित रहुछि। एहार प्रभाव आपणकर व्यापारिक जीवन, चाकरी दृष्टि रे, पारिवारिक दृष्टिकोण रु, विद्यार्थी पाई, प्रेमी जनक पाई, बेरोजगार पाई ए समय किपरि रहिबो, क्यों क्यों जिनिस रे आपनको ध्यान रखिबार आवश्यकता रही, कौन सावधानता रहिबाकु पड़िबो, ए सबूर विस्तृत इनफॉरमेशन आमे आपण माननकु कहिबु। ग्रह गोचर आधार रे कहिबु कि आपण माननकु विस्तार पूर्वक भाबे कहिबु कि वीडियो को आरंभ रु पूरा शेष पर्यंत देखंतु। काहेकि ना 2 रु 3 टी उपाय वीडियो मझिरे आउ शेष रे कहिछि, जाहाकु जदि 2 दिन रे आपण पालन करिवे तो आपणकर सबु परेशानी रो अंत हेबो, ए कथार ग्यारंटी अछि। तो जो माने सच्चा भक्त ए वीडियो को देखुछंती, जो माने महादेवंकर सच्चा भक्त, महादेव को सच्चा हृदय रु भल पाउछंती, तो वीडियो को एबे ही गोटे लाइक करंतु। आउ तळे थिबा आम कमेंट बॉक्स रे सच्चा श्रद्धा भाबरे ओम नमः शिवाय, जय शनिदेव, जय माँ लक्ष्मी बोली अवश्य लिखि दियंतु। आगक आसुथुबा समय रे स्वयं भोले बाबा आपणको पई बहुत बड़ खुशी खबर नै के आसीबे। आउ आपणको जीवन रे आगक आसुथुबा सब असुविधा को दूर मध्य करिवे। तो फ्रेंड्स, बहुत ही शानदार अमूल विचार सह मु कथा आपको कही रखी कि फ्रेंड्स, कौन सी साप को आपण केते भी क्षीर पियंतु ना कहीं से जमीती दंशन करने भूले ना, ठीक सही परी दुष्ट लोक केते भी सज्जन हो जातु ना कहीं सेमाने तांकर आदत केबे छाड़ती नहीं। आपण जदि दुष्ट उपरे भरोसा करिवे, दुष्टंक संगरे आपण रहिबे, आउ एमिति लोक जो माने सबले नेगेटिव रुहंती तांको सह आपण रहिबे, तो आपणकर बर्बादी सुनिश्चित अटे। ए कथा को आपण ध्यान रे रखंतु। जदि कथाटी भल लगिला तो वीडियो को लाइक करंतु, आउ कमेंट बॉक्स रे लिखंतु जय शनिदेव, जय श्री कृष्ण कन्हैया की। आसंतु आमे जानिबा कि आगकु आसुथुबा ए 2 दिन रे आपणकर कोन विशेष घटना घटिबा पई जाउछि। किछि विशेष योजना आपणकर बनिबो, आउ ए सबु को कार्य देबार स्थिति मध्य बनिबो। विशेष भाव में लोकों सहित आपणकर मधुर संबंध सहयोग बनिबो। यह आपणक छवि को आहुरी अधिक निखारिबो। आपणको जो खुशीर तलासी थिला से सबु खुशी आपणको मिलिबाकु जाउछि। एबे निजको यह साब्यस्त करिबार स्थिति रहिछि कि आपण केते भलो। तर्तरे करा जाइथिबा निर्णय आपणको पई भूल साब्यस्त होई पारे। सेति पई आपण अपेक्षा करंतु। वित्तीय कार्य रे हिसाब किताब करबा समय रे सावधान रुहंतु। बिजनेस रे, मैन्युफैक्चरिंग कार्य रे अधिक आपण ध्यान दियंतु। शीघ्र ही आपणकर स्वप्न पूर्ण हेबो। शीघ्र ही आपणको स्वप्न पूर्ण हेबा कारणरू मन खुशी हेबो। ता सहित आपण आपणकर कार्य को नुआ ना देबे। एहा सहित जदि कहिबा खुशी रहिबा पई सब बेले आपण ए 2 दिन रे ट्राई करंतु। पति पत्नी को संबंध रे मधुरता आसीबो। बाहरी लोकंकर घरे हस्तक्षेप करने को आदौ भी दियंतुनी। प्रेम संबंध कारणरू मानहानिर समस्या मध्य बनुछि। ए दिन रे एमिति किछि लोकंक सह साक्षात हेबो जे आगकु जाय आपणक पई बहुत लाभदायक साब्यस्त हेबो। व्यस्तता कारणरू आपण आपणकर व्यक्तिगत कारण पई समय बाहर करिवे। विद्यार्थी पई स्कूल बा कॉलेज रो गतिविधि रे योगदान नेबार मौका मध्य प्राप्त हेबो। भूल कार्य रे पैसा आदु लगांतु नहीं। भाभी चिंती काम करबा पई ट्राई करंतु, कारण ए कारणरू महत्वपूर्ण कार्य आपणकर हाथरू बाहरी पारे। बैंकिंग तथा निवेश संबंधित कार्य न हेबा कारणरू मन रे चिड़चिड़ापण आसीबो। कार्य क्षेत्र रे जो लाभ हासिल करबा पई चाहूथिले ताको पाइबा पई पूरा सिद्धतर सह आपण काम करिवे। सफलता आपणको मिलिबो। काम करिबार बदला परिवर्तन मध्य आपणक पई आसुची। एहा आपणक पई फायदा मान हेबो। प्रभावशाली लोकों सह संपर्क करिवे। पारिवारिक संबंध मधुर रहिबो। प्रेम संबंध रे आपणकर घनिष्ठता आसीबो। चिंताजनक स्थिति रे दूरता बनैकी रखंतु। मुंड बिंधा सर्वाइकल प्रोब्लेम आपणको विशेष भाव में देखिबाकु मिलिबो। दिनर आरंभ रु ही निजर खास कार्य करबा पई आपण ट्राई करंतु। ए समय रे परिवार सह जड़ित कौनसी महत्वपूर्ण फैसला नेबाकु पड़ी पारे, जहाँ सकारात्मक साब्यस्त हेबो। कौनसी खास संपर्क द्वारा आपणको उपहार स्वरूप
ମନପସନ୍ଦର ବସ୍ତୁ ମିଳିବ। ଜରୁରତ ଠାରୁ ଅଧିକ ଜିମ୍ମେଦାରୀ ନିଅନ୍ତୁନି। ଦ୍ୱିପ୍ରହର ପରେ କୌଣସି ଅପ୍ରିୟ ସମାଚାର ମିଳିବା କାରଣରୁ ଘରେ ଉଦାସ ଦେଖା ଦେଇପାରେ। ଏ ସମୟରେ ମନୋବଳ ମଜବୁତ ରଖିବାର ଅତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। କୌଣସି ପଲିସିରେ ନିବେଶ କରିବାର ସମୟ ବନୁଛି। ବିଜନେସରେ ଯଦି କହିବା ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ମହିଳାମାନେ ବିଶେଷ ଭାବରେ ନିଜର ବ୍ୟବସାୟ ପ୍ରତି ଅଧିକ ସଜାଗ ରହିବେ ଆଉ ସଫଳତା ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଆପଣଙ୍କୁ କଠିନ ବ୍ୟବସାୟ କାରଣରୁ କାର୍ଯ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ଦେଖାଦେବ। ତା ସହିତ ପତି ପତ୍ନୀଙ୍କ ସମ୍ବନ୍ଧ ମଧୁର ରହିବ ତଥା ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ବଡ଼ ଧରଣର ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବ। କିନ୍ତୁ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧର ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କ ଘରର ସ୍ଥିତିକୁ ଖରାପ ନ କରୁ। କୌଣସି ଖାସ୍ କାର୍ଯ୍ୟ ଆପଣଙ୍କର ସମ୍ପନ୍ନ ହେବ ଆଉ ଅନୁଭବୀ ଲୋକଙ୍କର ମାର୍ଗଦର୍ଶନ କୌଣସି ମୁସ୍କିଲ ସ୍ଥିତିରୁ ଆପଣଙ୍କୁ ସୁଧାରିବ। କୌଣସି ପୂର୍ବ ଯୋଜନାକୁ ସୁଲଝେଇବା ପାଇଁ ସମୟ ବହୁତ ଭଲ ଅଟେ। ଘରର ବଡ଼ ଲୋକଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଆଉ ସହଯୋଗ ଆପଣଙ୍କର ବନି ରହିବ। ନିଜ ବ୍ୟକ୍ତିଗତ କାର୍ଯ୍ୟକୁ ନଜରଅନ୍ଦାଜ କରି ଅନ୍ୟକୁ ଟାଇମ୍ ସ୍ପେଣ୍ଡ କରିବାକୁ ଦିଅନ୍ତୁ, ଯାହାଦ୍ୱାରା ନକାରାତ୍ମକ ପ୍ରଭାବ ଆପଣଙ୍କ କାମ ଉପରେ ପଡ଼ିବ। କୌଣସି ନା କୌଣସି ବାଦ ବିବାଦ ସ୍ଥିତିଠାରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ, କାହିଁକି ନା ଏହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ବ୍ୟକ୍ତିଗତ କାର୍ଯ୍ୟରେ ବ୍ୟବଧାନ ମଧ୍ୟ ଆସିପାରେ। ତା ସହିତ ବ୍ୟବସାୟ ସମ୍ବନ୍ଧିତ କୌଣସି ମହତ୍ତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ସୂଚନା ମଧ୍ୟ ଏ ସମୟରେ ଆପଣଙ୍କୁ ବିଶେଷ ଭାବରେ ମିଳିପାରେ। ତା ସହିତ ଯଦି କହିବା କାର୍ଯ୍ୟର ପ୍ରଭାବ ଅଧିକ ରହିବ, ଯେଉଁ କାରଣ ପାଇଁ ଆପଣ ଥକାପଣ ମଧ୍ୟ ଅନୁଭବ କରିବେ। ସରକାରୀ ଚାକିରି କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ସ୍ପେଶିଆଲ ଦାୟିତ୍ୱ ମିଳିପାରେ। ପତି ପତ୍ନୀଙ୍କ ଭିତରେ କୌଣସି ଛୋଟ କଥାବାର୍ତ୍ତାକୁ ନେଇ ମନମୁଟାବର ସ୍ଥିତି ରହିପାରେ। ନିଜ ସ୍ୱଭାବରେ ପରିପକ୍ୱତା ଆଣନ୍ତୁ। ବିବାହଯୋଗ୍ୟ ଲୋକଙ୍କ ପାଇଁ କୌଣସି ଖାସ୍ ସ୍ଥିତି ଆସିପାରେ ବା ଖାସ୍ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତାବ ଆସିପାରେ। ସବୁ ସ୍ଥିତିରେ ଆପଣ ସଜାଗ ରୁହନ୍ତୁ। ନିଜର ଖାଦ୍ୟ ପେୟରେ ଆରାମର ଆପଣ ବିଶେଷ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ଘରେ କୌଣସି ନୂଆ ବସ୍ତୁ ବା ଇଲେକ୍ଟ୍ରୋନିକ୍ ଜିନିଷ କିଣାକିଣି ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। ଜମି ବାଡ଼ି ସମ୍ବନ୍ଧିତ କାର୍ଯ୍ୟ ଉପରେ ଆପଣ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ମହିଳା ବର୍ଗଙ୍କୁ ନିଜର ଯୋଗ୍ୟତା ଆଉ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷମତା ଦ୍ୱାରା ମହତ୍ତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଉପଲବ୍ଧି ହାସଲ ହେବ। ନିଜର ଉପଲବ୍ଧି ଅନ୍ୟ ସାମ୍ନାରେ ଅଧିକ ବଖାଣି କରନ୍ତୁ ନାହିଁ। କୌଣସି ସମ୍ପର୍କିତଙ୍କ ସହିତ କୌଣସି ମାମୁଲି କଥାରେ ଲଢ଼େଇ ଝଗଡ଼ା ହୋଇପାରେ। ଠିକ୍ ହେବ କି ଛୋଟ ମୋଟ କଥାକୁ ଆପଣ ଆଦୌ ବି ନଜରଅନ୍ଦାଜ କରନ୍ତୁନି, ନହେଲେ ପ୍ରୋବ୍ଲେମରେ ପଡ଼ିବେ। ଯୁବବର୍ଗଙ୍କୁ ନିଜ ଲକ୍ଷ୍ୟ ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦେବାର ଅତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ବ୍ୟବସାୟୀର ସ୍ଥିତି ପୂର୍ବବତୀ ରହିବ। ଆର୍ଥିକ ମାମଲାରେ ଘରର କୌଣସି ବରିଷ୍ଠ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ମାର୍ଗଦର୍ଶନ ଆଉ ସହଯୋଗ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଉପଯୋଗ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ଚାକିରି ପେଶା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ସାବଧାନ ରଖିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। କୌଣସି ବରିଷ୍ଠ ବ୍ୟକ୍ତି ବା ଉଚ୍ଚ ଅଧିକାରୀଙ୍କ ସହ ବିବାଦୀୟ ଝଗଡ଼ା ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। ପାରିବାରିକ ବାତାବରଣ ସୁଖଦପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। ପତି ପତ୍ନୀ ଜଣେ ଆଉ ଜଣଙ୍କର ଭାବନାକୁ ସମ୍ମାନ କରିକି ହିଁ ରଖିବେ। ପ୍ରେମ ଆଉ ରୋମାନ୍ସରେ ଘନିଷ୍ଠତା ଆପଣଙ୍କର ବଢ଼ିବ। ଅନିୟମିତ ଖାଦ୍ୟ ପାନ କାରଣରୁ ଲିଭର ଭଳି ସମସ୍ୟା ଆପଣଙ୍କୁ ଦେଖାଦେଇପାରେ। ତା ସହିତ ଆପଣ ଘର ସମ୍ବନ୍ଧିତ ନିଜର ଦାୟିତ୍ୱକୁ ବହୁତ ହି ଭଲ ରୂପରେ ନିଭାଇବେ। ତା ସହିତ ମିଡ଼ିଆ ତଥା ସମ୍ପର୍କ ସୂତ୍ର ଦ୍ୱାରା ଏମିତି କିଛି ଇନଫର୍ମେସନ୍ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବ, ଯେଉଁ କାରଣ ପାଇଁ ଆପଣଙ୍କ କାମ ବହୁତ ଆସାନରେ ପୂରଣ ହେବ। ମହିଳାମାନେ ନିଜର ଘରେଲୁ ତଥା ବ୍ୟବସାୟିକ କାର୍ଯ୍ୟକୁ ସରଳ ଓ ସଫଳତାର ସହ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବେ। ମାତା ପିତାଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଆପଣଙ୍କ ଚିନ୍ତାର କାରଣ ବନିବ। ନିଜ ଇଚ୍ଛାର ପୂର୍ତ୍ତି ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ଅତିରିକ୍ତ ପ୍ରୟାସ କରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ପଡ଼ିପାରେ। କଥାବାର୍ତ୍ତା କରିବା ସମୟରେ ଆପଣ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ, କାରଣ ଆପଣଙ୍କର କୌଣସି ଭୁଲ କଥା ସାମ୍ନାବାଲାକୁ ଆଘାତ ମଧ୍ୟ ପହଞ୍ଚାଇପାରେ। ତେଣୁ ଆପଣ ସଚେତନ ରୁହନ୍ତୁ। ଚାଲୁଥିବା ପ୍ରୋବ୍ଲେମରୁ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ମିଳିବ। କେବଳ ଧୈର୍ଯ୍ୟ ଓ ପରିଶ୍ରମର ଆପଣଙ୍କୁ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଏତିକି ଯଦି କରିବେ ଆପଣଙ୍କୁ ଜୀବନରେ ବହୁତ ଅଧିକ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଆଶା କରୁଛି ଆଜିର ଭିଡ଼ିଓ ଆପଣଙ୍କୁ ନିହାତି ଭଲ ଲାଗିଥିବ। ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ଟେ କରନ୍ତୁ। ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଆସିଥିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।